सायबीण माय आमचे सवे सदांच मोगाळ आनी दयाळ। आमी तिका दुखयता तरोय तिचे मोवाळ काळीज आमचे सवे खोरेपणी ओडटा। जेन्ना आमी ओडचणेक सांपडटा ओ अकस्मात आमचे दूख ओ दृश्ट ओ पिडा येता तेन्ना आमचे मदली चडशी आमी आमचे गरजो सायबीण मायक सांगता आनी खरेंच सायबीण माय आमच्या हृदयान आयकोन जेजू लागीं आदोरार जावन आमचो बार कसो लोव कोत्ता ती एक घडणे वरवीं तावें जाता। भिक्षा घालतलो भिक्षा घालात कोण ताचे हाल काम करूंक गोडटा ताका न्हय जाणटो उलेजात जाल्यार गाल कोणा ताय तर कितें मागतलो जाल्यार मागची आसता एक चाल दुसऱ्या कडल्यान कितें घेतलो तर तूं कावती जावंक जाय आयज काल बापूय भुरग्याच्या उतराक जोरी उलटो दितोर जापसाल आवय मागता तें दिता करून बापाच्या दोळ्या आड सोदांत म्हटला न्हय आवयचें काळीज आसता म्हूण मोवाळ सायबीण मायचें काळीज दुखयतात आमी तोरूय ती दयाळ। एका खेड्या गांवांत त्या गांवच्या भुरग्यांक इस्कॉल मातशें आसता पूण त्या गांवच्या लोकां लागीं फावो तितले दुडू नासता गांवच्या राजाशी वचत जाल्यार मजत करीत तांकां दिसता पूण तो दितूच म्हूण कोण जाणा सगल्यांकूच मात बावार्थ नासता। ह्या प्रस्ना वयर उलोवंक मीटिंग करूंक थारायली तांणी दर एकल्यान आपलें कितें मोतें उलोवंक तेंपुणी मिटिंगेक दर एकलो उलोवन थाराव घेतलो पळय सगल्यांनी राजाशी वचोंक दोग जाणांक विचून काडले त्या लोकांनी। मोदलो एकटो राजाशी वचोंक तयार जाता आपूण कसो दुडू घेवन येता तो पळय म्हूण राजाशी वेता इतले दुडू दिवंक घडचें ना म्हूण राजा नीट सांगोन दिता राजाचो हो जापसाळ आयकोन तो निराशी जावन परत येता दुसरो मनीसूय असोच राजा सोरची वचोंक म्हूण वेता राजाक भेटचे आदी तो पयलो ताचे आवयक भेटता राजाचे आवयचे सामकार सादो तितलोच कावतो जाता ल्हानवी कुत्रांनी तो गांवची परिस्थिती सांगोन दिता। ती बोरी पिस्तोर आयकोन एकदम सिद्धीत जाता आनी आपल्या पुता राजाक ती सारकी समजावन सांगोन दिता आवय पुता लागीं पोरातूच उतर तिचें मानून घेता आनी तांकां जाय आसले तितले दुडू दिवंक कबूल जाता जेन्ना आमचे दुख तशेंच ओद्रूस पेस पिळा वायट येता तेन्ना आमचे मदली चडशी सायबीण मायशी वेता आमच्या काळजाची भावना सांगतो तिका बारलो जाता सायबीण मायचे वरवीं जेजू आमकां जें मागता तें दिता।